कई बेर कमर दर्द से बहुत परेशानी हो सकता अवुरी हमनी के मेहनत त दूर के बाद बा घर के साधारण काम तक करे में असमर्थ हो जानी, लेकिन का रौवा जानत बानी की तुरंत गोली के बजाय कुछ आसान घरेलू उपाय बा जवना के आप घर में आजमा के राहत पा सकतानी। अगर रौरा भी कमर दर्द बा त यहाँ दिहल कुछ आसान घरेलू उपाय आजमाई। गर्म अवुरी ठंडा सिकाई कई बेर तौलिया में लपेटल साधारण आइस पैक सूजन के कम करे में मदद कर सकता, खास तौर पर दर्द के पहला कुछ दिन में। अगर दर्द पुरान भा मांसपेशियन के अकड़न हो जाला त गरम नहाए। हीटिंग बैग भा गरम पानी के बोतल तक से राहत मिल सकेला। एक्टिव रही इतनी उल्टा लाग सकता, लेकिन लंबा समय तक आराम कैला से कमर में दर्द अवुरी खराब हो सकता। छोट पैदल यात्रा भा हल्का खिंचाव जैसन हल्का गतिविधि आपके मांसपेशियन के मजबूत राखे में मदद कर सकता। बस कवनो ऐसन गतिविधि से बची जवना से दर्द बढ़ सकता। स्ट्रेचिंग करी। कुछ खास स्ट्रेचिंग एक्सरसाइज से आपके पीठ के सहारा देवे वाली मांसपेशी के टारगेट बनावल जा सकता। अवुरी तनाव से राहत मिले में मदद मिल सकता। साधारण खिंचाव जैसे कि घुटना के छाती के और ले आवल भा श्रोणी के झुकाव भी बदलाव ले आ सकेला। आपन पोस्चर पर ध्यान राखल झुक कर बैठे से आपके पीठ पर ज्यादा दबाव पड़ सकता। कोशिश करी कि सीधा खड़ा रही, अपना कंधा के आराम से राखी। अगर आप लंबा समय तक बैठल बानी तो सुनिश्चित करी कि आपके कुर्सी आपके पीठ के निचला हिस्सा के सहारा देवे। अगर दर्द आपके बहुत परेशान करता तो डॉक्टर से सलाह लेला के बाद दवाई ली। हमेशा लेबल पर दिहल निर्देश के पालन करी। याद राखी कि ये सब खाली घरेलू उपाय हो सकेला कि ये सबका खातिर काम ना करे। अगर आपके कमर दर्द बहुत ज्यादा बा, कुछ हफ्ता बाद ठीक नहीं खे होखत, चाहे ओकरा संगे सुन्न होखल चाहे कमजोरी जैसन अवुरी लक्षण दिखाई देता तो डॉक्टर से सलाह लेहल सबसे बढ़िया हुई।